एनिमल फिल्म ज़रिए थरथरो मचाईंदड़ बॉलीवुड जे सुपरस्टार अदाकार रणबीर कपूर जो नालो हिकु भेरो ॿीहर वरी ट्रेंड करण लॻो आहे। हिन दफ़े हू बॉक्स ऑफिस जी कमाईअ जे करे न पर पंहिंजे छिरकाईंदड़ इंकशाफ़नि जे करे छांयल आहे। वेझराईअ में रणबीर कपूर हिकु प्रोग्राम में शिरकत कई जंहिं में हुन पंहिंजी ज़ाती ज़िंदगीअ तां पर्दो खंयो। उन सां गॾोगॾु पंहिंजे कैरियर जे लहान चाढ़नि बाबति वीचार वंडिया। शो दौरान रणबीर कपूर इतराफ़ कयो त हुन जा माज़ीअ में ॿिनि इंतिहाई मशहूर तरीन अदाकारनि सां लाॻापा रहिया आहिनि। इंटरव्यू दौरान रणबीर कपूर इंकशाफ़ कयो त संदसि माज़ीअ में बॉलीवुड जे ॿिनि इंतिहाई कामयाब अदाकारनि सां लाॻापा रहिया ऐं ॿिन्ही अदाकारनि सां रिश्तो टुटण खां पोइ धोखेबाज़ जो ठपो लॻी वियो। हुन चयो त ज़िंदगीअ जो वॾो हिसो धोखेबाज़ जे ठपे हेठि गुज़ारियो ऐं अॼु बि मां हुन इल्ज़ाम खे मुंहुं ॾेई रहियो आहियां। पर हुन दौरान अदाकार ॿिन्ही मशहूर अदाकारनि जो नालो न वरितो। पर इहा त सभिनी खे ख़बर आहे त माज़ीअ में रणबीर कपूर जा जिन ॿिनि मशहूर ऐं कामयाब तरीन अदाकारनि सां लाॻापा रहिया से ॿई अदाकाराऊं दीपिका पाडुकोन ऐं कतरीना कैफ आहिनि। रणबीर कपूर ऐं दीपिका पाडुकोन 2008 में रिलीज़ थींदड़ फिल्म बचना ऐं हसीनो जी शूटिंग दौरान हिक ॿिए जे वेझो अची चुका हुआ। ॿिनि वेरनि बाद संदसि रिश्ते में उन वक़्तु ॾार पइजी विया जॾहिं त दीपिका खे ख़बर पई रणबीर कपूर अॼुकल्ह कतरीना कैफ जे चकर में खेसि धोखो ॾेई रहियो आहे। दीपिका पाडुकोन खां धार थियण बाद रणबीर कतरीना कैफ सां लाॻापा क़ाइमु कया। ॿई केतिरनि ई सालनि ताईं गॾोगॾु रहिया ऐं हिकु वक़्तु अहिड़ो बि आयो जो ॿई शादी करण जो फ़ैसिलो बि करे चुका। पर पोइ 2016 ते इहो रिश्तो ॿिन्ही जी अलीहदगीअ ते तमामु थियो।